अरे दादा, बारंबार प्रणाम। अळगी भोमरा आवे जातरी कळिया नाडी री धाम। ये बीरा मारा कळिया नाडी री धाम। अरे के धोरा वाली धरती रे बन्ना रे, धोरा वाली धरती सीता। अरे धोरा वाली धरती बन्ना तू में। का तो इतो चानणे में राख्यो जाणे दिन उगोड़ो रे हपाई अंधारे में कर दियो थे तो। मैं तो ऊंचा सुर लिया और थे जिको दिन उगा दियो म्हारे काने हपाई। पण खबर होई वास्ते ले रे लाइट वाला ने निवेदन है कि बिने करो, तार जी कैमरो थारे कानी करिया है। एक बार दोनों हाथ खड़ा कर साचे मन ऊं जयकारो लगाया। अमृत महाराज जी भेळा है अभी में। जय बोलो धूणे रे श्याम की, सिंध गुरु धाम की, नखत सिद्ध बना की। कैमरे में आवला हगळा ही है। ओ दिन दिन हारी हरिया बावे, दिन दिन हारी हरिया बावे, दिन दिन हारी हरिया बावे। अरे रात पड़ा घरे आवे ओ। ये बन्ना सांझ पड़ा घरे आवे। ये सूता पी जावे बन्ना ना करा रे। सूता ने पी जावे बन्ना ना करा रे। अरे बन्ना रा पियोड़ा सिद्ध, बन्ना रा पियोड़ा, बन्ना रा पियोड़ा। ओ सुंदर भाई। ये सूता रे जावे ओ, ओ जने सेंदे नखत लो मारसी रे। ये सेंदे रे सोलंगी लो मारसी। ये म्हारे वालुड़े ने धरे रे, धरे धरो। ये कसर नाले बेला। अरे संगत कोनी रेवे ओ। ओ धोरोनी धरती रो नखत देवता रे। उतलोड़ी धरती रो सचो देवता। अरे दोय कर जोड़ सिद्ध, दोय कर जोड़ बन्ना, दोय कर जोड़। ये यो माकड़ केवे ओ। ओ दोय कर जोड़ सिद्ध, दोय कर जोड़ बन्ना, दोय कर जोड़। ये यो माकड़ केवे ओ। अरे म्हारा बचन री भाई सिद्ध करो रे। ये बचन री भाई करो करो रे। ये म्हारे वालुड़े ने धवे रे, धवे। भाईड़ा सोलंगी ने धवे करो। ये संगत ना रेवे। एक सतना रे ओ, ये धोरानी धरती रा नखत देवता। तो आज रो जागरण एक श्याम नखत बना के नाम। अर जागरण लाग रियो है सिंध गुरु गांव। अर गांव रे माया नखत बना री धाम, धाम ऊपर सिद्धां रो जागरण हर साल आ बरसी फागण रे महीने में। अर सिद्धां रो आज इतो बड़ो जागरण सिंध गुरु गांव रे माने। और साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है। आ तो हर साल आपां करां हां। गुरु कृपा डीजे साउंड ताराचंद जी सोनी सिंजगुरु। और सागे सागे लाइव वीडियो। वाह तार जी, थारो हाको भारी है। ताराचंद जी सोनी सिंजगुरु वाला बहुत ही अच्छी रिकॉर्डिंग करे और बहुत ही अच्छो वीडियो बनावे। और जिकां रो चैनल चार कुंट में चाले। ऑपरेटिंग करता साउंड री गोपाल भाई शर्मा नोखा निवासी। और गायक कलाकार तो देखो, ओ बरसी रो जागण है, हरजी दांत किता ही काढो भले ही, पण जागण तो मुख्य कलाकार तो सीताराम जी पंचारिया ही रेवेला। जिते ओ जागण लागी, और बरसी रो जागण लागी, और ओ ग्रुप I नी जिते तो सीताराम जी पंचारिया ही रहे मुख्य कलाकार। मुख्य कलाकार स्वर्गवास गुरुदेव सीताराम जी पंचारिया। और म्हारे जेड़ा स्टेपनी में भगवान जी पंचारिया, जिकां रे महाराज रे लारे पूंछ हुवे, देख लो आज। बाप रे लारे बेटा री पूंछ इयां हुवे आज। आप सब लोगों ने धन्यवाद है और बुलावण वाळा ने धन्यवाद है, आवण वाळा ने धन्यवाद है। सागे कलाकार मामोजी संपत जी उपाध्याय और अठीने जसराज भाई उनावड़े हूं पधारोड़ा, देख लो, लोहावट कने उनावड़ो, फलोदी हूं आगे हूं आवड़ा है आज। म्हाने तो हगळा ने जाणो ही हो, लेकिन इयां ने आज हमें पूरी तरह जाण्या थे। क्यां जसू भाई बहुत दूर देश हूं आया है। मैं तो रोजीना छाती अठे ही रांधा हां। कीबोर्ड पर साथ दे रिया है आनंद भाई राजस्थानी, श्री बालाजी निवासी। पैड पर राजेश भाई जाजड़ा नोखा निवासी और रिदम पर साथ दे रिया है सुंदर भाई नोखा निवासी, वाह रे सुंदर चमकीला। तबले पर निजाम भाई नोखा निवासी और विशेष गायक महाराज रे सागे रह्या करता और इसकी महाराज रा तोल जी सोनी सिणियाला वाळा। हमके बोलिया कोनी, लारे बैठे खासी देर होगी। अठीने झींझा पर साथ दे रिया अंकल जी सोहन जी पंचारिया। आज चले बैठा है। और सहयोग रे मांयने विशेष सिंजगुरु धाम रा परम गादीपति पुजारी रामेश्वर जी सोनी और धर्मचंद जी सोनी। और भगत तो दूर देश हूं आवड़े, पार्टियां देख लो, अलग-अलग जगह हूं आवड़ी है, नोखे हूं, नापासर हूं, भोलासर हूं, बीकानेर हूं, चोपड़ा बाड़ी हूं, नाम हगळा रा केरा केरा लेवां हमें। और विशेष सहयोग में भाई मनोज पंचारिया और कमल भाई प्रजापत और सगळे भगतां रो साथ सागे है, लेकिन विशेष सहयोग रे मांयने हरि भाई सैन भोलासर वाळा। बे तो बियां रो और म्हारो प्रेम एक हगळा हूं अलग ही है। अरे नखत बना रे गावे रे, बालूड़े में, बालूड़े में गावे, गावे थारो। अरे संकट कोनी देवे ओ, ये बना थोड़ा सिंजगुरु धाम की, अपने अपने कुलदेवी मात की।